সুরে মধুরে গান করিয়া সে গীত চন্দ্রকান্ত মহামন্ত্রী সুত গুণবতা সুত পঞ্চম স্থাନରେ কোইলি গাউছি দেখ শিশুরে মধু আরে আমি তো দি ভাই যাইছিলু দীর্ঘ 10 বর্ষ কাল নিমন্তে বিদ্যা অর্জন পাই সেই আমার বিদ্যা আশ্রমক হেলে ফেরিবা সমর্থ সেই মোর কনিষ্ঠ ভ্রাতা সূর্যকান্ত একাটি মো সহিত আসিଥିଲେ হেলে হে মো সহিত আসিলেন কর পাই আরে সে কোনসি বিপদর সম্মুখীন হই নাহান্তি তো না না মু আউঠু কাল বিলম্বন করি অতি শীঘ্র ডাকিবি সেই মোর কনিষ্ঠ ভ্রাতাକୁ মোহরি নিকটକୁ আরে ভাই সূর্যকান্ত তুমি কোঠি আছ ভাই আরে আস শীঘ্র আস তোমাকে পরা তম বড় ভাই চন্দ্রকান্ত খুঁজুଛନ୍ତି তুমি যোঠার ଥିଲେ ମଧ୍ୟ শীঘ্র আস ভাই শীঘ্র আসি যা भाई सूर्यकांत तमे आसबार एते काल विलंब कोन पई कल भाई साथी हुई विद्याश्रम आसिले भाई हां त अथवा तमे कोठी रही गलो ना बड़ा भाई ए भाई मु तो तम थारु आगरे आगरस्ती तमे ही से पुष्प उद्यान रे टिके विलंब करि देला हां भाई से उद्यान टिके भ्रमण कर विलंब होई गला भाई अच्छा ए कथा ताले हां भाई हेले भाई तमे कोन आसीबा समय एई हम रत्नगर राज्यर से प्रजा वत्सल को मुहरु से निंदा से अपमान विषय कोन सुनि साछ हां भाई पाठ पढ़ी आसुथिबा बेले एई लोक सब कथा होतिलम बजड़े रत्नगर राज्यर मंत्री थिले हां त भाई आ हठात केमिति राजा हेले बड़ा भाई से कथा तो भाई सेथिर पुणी हमर से पूर्वतन महाराज मित्र सेन महारानी शांतिलता हठात अपमृत्यु हां भाई पुणी से हमर बाल्य साथी राखिया तपन गले कुआडे ए भाई हां भाई हम से बाल्य साथी राखिया तपन कोड आसीबेनी भाई नाइ रे भाई नाइ तू समाज जेमिति कहबुनी मु ताकू जेमिति ले मध्य एई दुनिया रे खोज की बाहर करबी हां भाई हेले भाई ताकू खोजिबा पई हेले हुए तो मते रत्नगढ़ राज्यरु अनेक दूर को मध्य जीवा पड़ी पारे भाई हेले मु तो छु चाली जीबी हेले मु छु चाली गला परे तमे तमर ए बड़ भाईटा को भूली जीवानी तो ना रे भाई दरकार पड़िले तो मैं ईशान भाई तुम भाई जीवन दे देबो भाई नाइ रे भाई तू जमा सेमिति कहबुनी मु एमिति परिस्थिति कथा पे आसबा को देबी हां भाई ए भाई हां भाई आ गुटी कथा जानि छु आ गुटी कोन भाई भाई रे हां भाई आम बंधनटा हेउछि स्नेहर बंधन हां त आम बंधनटा हेउछि प्रेमर बंधन हां भाई आई बंधनटाको आमे चिरदिन पई एमिति अतुट भाबरे बजाई रखिबारे भाई निश्चय भाई ना कोन करछु हां भाई ए भाई हां भाई अरे सुनुछु हां भाई संपर्क मधुरा के स्नेह ममतार हो संपर्क मधुरा के स्नेह ममतार स्नेह बंधन ए जुग जुगारा जुग
जुगारा जुगा जुगारा नेह बंध नए जुगा जुगारा जुगारा जुगा जुगारा रक्तर संपर्क आहा केड़े जय मधुरा रक्तर संपर्क आहा केड़े जय मधुरा प्रेम बंधन ए भाई भाईरा भाईरा भाई भाईरा प्रेम बंधन ए भाई भाईरा भाईरा भाई भाईरा ए भाई আর তোর কোন হলা ভাই দেখ তোতে টিকে কষ্ট হলে সুদ্ধা তা মু জমার সহ্য করি পারি এ ভাই আর শুনুছু তো পাদরে কটা যদি ফুটিবা মো ছাতিরু কেতে লাহু ঝারিবা ମୋ ମଥାରେ ହାତ ତୁମେ ରାଖିବ ସେବା କରୁଥିବି ତୁମେ ଦେଖିବ ब्राह्मणी सुमारी जे भक्त प्रसाद पियरा ब्राह्मणी सुमारी जे भक्त प्रसाद पियरा स्नेह बंधन ए जुगा जुगारा जुगारा जुगा जुगारा प्रेम बंधन ए भाई भाईरा भाईरा भाई भाईरा তাহলে ঠিক আছে ভাই তুমি জমার আমার চিন্তা করবেনি মু যেমিতি হেলে মধ্য এই দুনিয়ার সেই সব প্রশ্ন মানকর উত্তর খুঁজি কি বাহার করি এই ତମ ଭାଇ ଥିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଭାଇ আচ্ছা এই ରତ୍ନଗଡ଼ ରାଜ୍ୟରେ କୌଣସି ବି ଅସୁବିଧା ହବନି ଭାଇ ମୁଁ ଜାଣିଛି রে ভাই তো উপরে মোর যথেষ্ট বিশ্বাস এবং ভরসা রয়েছে হ্যাঁ ভাই। তো এমিতি কোনসি পরিস্থিতি আসবাকু দবনি নিশ্চয় ভাই। এই আমার রত্নগড় রাজ্যর মাটিকু তাহলে ঠিক আছে ভাই এথর মু আসুছি ତାହେଲେ ଆପଣ ନିଶ୍ଚିନ୍ତରେ ଚାଲି ଯାଆନ୍ତୁ ଭାଇ ঠিক আছে তাহলে